यार के दुआर पर गुणगान कनिटा करै छियै, देखै छियै कोई घर से बाहर है कि नहीं। समाज बाबा यार के दुआर के अलखा जगाबै जगाबै छियै के देखै छियै यार के दुआर के अलखा के हेनी। आया लखा जा गबिये बाबू साहब यार के ये दुआरिया ये हमाओ अलखा जा गबिये बाबू सा यार के हो तू वरिया जगा पियई। जब याला का जगाबिये बाबू साहब यार के ये दुआरिया रे जे जब याला का जगा पियन बाबू हो यार के दुआ हो जी। अल्लाह करी बा तोर के बैरागिया। आहो लकरी बा तोर के बरदिया। आहो दुनिया ये रा मई में ये कारैया। आहो दुनिया रा मई में हो करैया। जब बैसी ये मगल महात्मा या सानी लगा आई के ये दे। जब बैसी प्रेम गल महात्मा आसानी लगा दीने हो जी। जब बैसी ये मगल महात्मा आसानी लगा आई के ये। यत पैसी प्रेम गल महात्मा आसानी हो लगा दीने। समाज बाबा जब यार के द्वार पर लिए ये गोरखपुर नगर से जब हम गोपीपुर नगरी चल लिए रहे यो समाज बाबा गुरु बाबा कहने रहे ए रे बेटा बेटा रे सब मंत्र के भूल जाइ है बेटा, लेकिन जे हम मंत्र कहे छियै ओकरा कहियो नहीं भूली है। समाज बाबा अहाँ सबके बीच में वह मंत्र गायब के ने गुनगुना के सुनबै छियै। ये में जे गलती हेतै गलती पर ध्यान नहीं देबै, नदान बालक समझ के क्षमा करबै। और ये आप है मनखुश कुमार पिता मोहन यादव बाबूजी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। आहो दान करबो त करला जवनिया में, नहीं त की है तो बुढ़ा बाबा बुढ़ारी बाबा बुढ़ा जबे तो उमर कहबो राम तक अतो मुँह पर आम आ नहीं त चचरी पर चढ़बा मंगनिया में। चचरी पाचर मंगनिया में, चचरी पाचर मंगनिया में। दान करबो त करला जवनिया में, ए हो करबो त करला जवनिया में। नहीं त की हेतो बुढ़ा बाबा सब चियते रह जेतो हंसा चल जेतो आ तू त चचरी पर चढ़बा। पाचर मंगनिया में, चचरी पाचर मंगनिया में। ए हो महला बनैबा तू महला बनैबा। ये बाबू सा वह गुरु बाबा के मंत्र अहाँ सबके सुनाबै छियै। अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे कम के खई है खिचड़ी रे बउआ, अरे परस के खई है घी, हेरे दूधो दही पर मन न डोलई है, अरे बेरख जई तो जीत। बोलो भैया राम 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 सीता राम बाबा हो विराज यह गाँव में। राम राम सीता राम बाबा हो विराजे बीबीगंज में। अरे कम के खई है खिचड़ी रे बउआ, परस के खई है घी, गम के खैया खिचड़ी रे बउआ, परस के खैया घी, दूधो दही पर मन न डोलई है, दूधो दही मन न डोलई है, मेरा खजई तो जीत। बोलो भैया राम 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 सीता राम बाबा संग निरमोहिया जग में कोई रे। राम राम सीता राम बाबा हो विराजे यह गाँव में। ए! समाज बाबा ए ये बाबू सा कंटा हस बिरमा बहिन के कहानी सुनियो आओ जय कि एक कोई के भा बहिन समाज बाबा अपन भाई के साथ की करलकै रहे, वह बहिन के अहाँ सबके कहानी सुनबै छी। लाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे सबके दू वरियार गोपी चाह, अरे मांगी चांगी बो जनमार कारी है, वीर मारे दू वहरियार बाती तो कहु जाई है न रे जी सब सबके आए गना मार गोपी चांद, मांगी चांगी वो जना मार कारी है, वीर मारे दू वरिया तुम्हार ताहु जा हो। बेरा बाबा इंडिया न बेटा रे, प्रेम के रे जान डाला दी रे बाबा तो बन तो दुलारा रे दुनिया रे साना संसारा में मीरा बाबा हिनियार गोपी चांद, प्रेम के जाना डाला नीर है तो है तो दुलारा रे प्रेम के चन डाला। समाज बाबा यार के दुआर पर बहुत देर से गुणगान कै रहल छियै, से नहीं ते माताजी के आवाज लगा के देखे छियै कि कते ये माताजी। भीख दियो भिखाय दिया, घर के मैला किनिया गे माता हकिया आगे माता जी। अजोगी अइलो मैया तो गे दुआ रन गे माँ। के माला किनिया हे माता राम, किया हे माता जी। जोगी अइला हे तोहारो दुआर को जी। जोगी अइला हे तोहारो दुआर को जी। पहरा देरी लगलो गे माता जे। आगे बारा देरी लागल के माता गे। आगे रागन गे माँ हलिया में लागलो। आगे रागन गे माँ हलिया में लागल। यब बारा देरी लगलो गे माता रागन गे माँ हलिया में गे जे। यब बारा तेरी लागल के मैया रंगत गे बाबा मैं हो जी। यब बारा तेरी लगलो के माता लगन के महा। ए हेलो, आए देखियो, आज सवेर से हमरा दरवाजा पर लागैया कोई जोगी महात्मा आइले ये, सवेरे से गुणगान कर रहल ये। से ने तो सोलखी नौरी के बजा के कहै छियै के सोलखी तू जाके देखते कि अपना दरवाजा पे आयल ये। आगे कहाँ गेल किया न भाई रे, सौलखी गे ना ओरिया दुलारिया। आई हजूर गे दान के नाम जा नजदीक। छै दाय? की बड़की माँ? एगे सोलखी कहाँ छौ ननकी? एगे। ननकी चाप में छौ। कथी? ननकी चाप में छै। 120। वो चापे में छै। एने सुन ने, एगे सोलखी के बोलाते दही सोलखी के। हाँ बड़की माँ। एगे तोरा हाक दै छै, तू कतऽ रहै छही? हमे नहीं रहियो तो 120 रहो ने। 120 से काम चले वाला आइ नहीं है। बड़की माँ। हाँ। की कहै छी? हे गे दाय, आइ देखी अपना द्वार पर की बाजै छै। कहाँ कुछो बाजै छी? बाजै है। हे गे, उ तऽ सरंगी के बात छै बड़की माँ। आइ लागैया अपना द्वार पर कोई जोगी महात्मा अइले बेटी। ओ तऽ कहै छै कान काटबो, बदरा के कान काटबो। हे गे बड़की माँ, हमे नहीं जेबो द्वार पर गे। एने सुन ने, के नहीं जेबही द्वार पर? उ तऽ हे गे, घर से जो अरवा मोती चावल ले ली है आ जोगी के दादी है, आ जोगी के देखने ही जोगी छै के है। बड़की माँ। हाँ। बड़को बाइलो नाच देखे। हे ने सुन ने। हाँ। तोरा की कहै छियौ, जल्दी से भिक्षा ले। हाँ। आ जो जोगी महात्मा के दादी है बेटी, आ देखना है कि जोगी छै केहन, बुझली ने गे? बड़की माँ गे। हाँ। हमे नहीं जेबो। किया? बड़की माँ गे। की भेलो तोरा? बड़किया के भेज दही। ना, दोनों बहन जो और जल्दी जो। बड़की माँ गे, बड़की माँ। हाँ, बोल ने। आ तू टिल टिल ना करे छी। हे गे, देखू तखनी। एगा की कहली? बुझली ने, तोरा की कहलियो से काम कर, जल्दी जो। ठीके छै। गृह पैसा आग्रह है कि थोड़ा पत्री में चावल लेके आबियो। तोरैया में आ जय हो। राहुल कुमार, बाबुल कुमार, माता जी जो कि बीबीगंज के रहने वाले हैं, आहा। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आए। बाबूजी उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। दानी की पुकार है, ओ हो हो। दानी की पुकार है, भारी अत्याचार है, आज बिना बाली मैया तेरा इंतजार है। आज बिना बाली मैया तेरा इंतजार है। दानी की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार है। हे! आज बिना बाली मैया तेरा इंतजार है। आज बिना बाली मैया तेरा इंतजार है। सब हम बैठे बनवारियों, कोई नहीं बोलबैया। अरे सब हम बैठे बनवारियों ना, कोई नहीं बोलबैया। अरे चीर खींच रहा है दुशासन, कोई नहीं सहाया। दानी की पुकार है, दानी की पुकार है, भारी अत्याचार है, आज मोरे सरदे मैया तेरा इंतजार है। आज मोरे सरदे मैया तेरा इंतजार है। तेरा इंतजार है। आज बिना बाली मैया ओए। जगकर्ता कमेटी के आदमी से गुजारिश है कि थोड़ा पत्री में चावल भेज दे। आए, हे गे बहन जी। हाँ गे। जी हाँ गे। चल चल आय द्वार पर भनजी लागे छो कोनो जोगी बैरागी एलो ये। केना जेबही गे? केना जेबही? तू ही कही ने। हे यो सुनो सुनो सुनबैया सुनबै। हे यो भगत के बस भगवान बसैया, जे के मालिक बसोटा धरैया, मन के मन पूर्ण करैया। सुनो सुनो सुनबैया सुनबै, बीबीगंज के बाबू भैया सुनब, माँ बहिना ये ध्यान से सुनबै। हे हो ये काहो बस बाबा जुमिए गेलिए, काहो बसा बाबा जी मिए गेली है। दोसर धपया बचलिए गेलिए। गोसाना बाबा हो तो सारा हो जुमला। दोसर धप में जुमिए गेलिए, सारा बाप में जुमिए हो गेली है। अपनो ने हो दुआरिया झुमलो, अपन हो तो हो दुआरिया जुमलो। अपनो ने हो दुआरिया झुमलो। अपन तो हो दुआरिया जुमलो। ए बहन जी कहाँ छे जोगी बैरागी कतो गे? देखी ने ना कनो हेतो गे। कहाँ छे बहन जी जोगी बैरागी? लौका एना कनो हेतो। कहाँ छे कतो गे? हे के लागे छो भाग त नहीं गेलो बहन जी गे। बाबा बाबा गोर लागे छियो बाबा। खुश रह दैया। बाबा ए दैया। हम महात्मा बाबा। दैया हाँ तोरा सबके कते आयल होइए? बाबा हाँ दैया। कते अबे लइए के नेबे दैये ले नेबे। दैया हाँ बाबा। ए दैया।